तो देखा संगवारी हो, हमर घर के संतरा के फर ला कत्ता मस्त फरे हे गुच्छा मा, देखत रहा। कई ठा बड़े हे, देखा, कई ठा बड़े बड़े हे, कई ठा छोटे हे। जैसे कि ये छोटे हे, ये हा छोटे फरे हे, ये भी छोटे छोटे हे। कई ठो बड़े हो गए हे, बड़े गुच्छा में फरे हे। देखा संगवारी हो, अउ संतरा मन छोटे हे भाई अभी, एंदे अउ मन बड़े हो गए हे। एक ठा पके वाला संतरा ओदे हे, दिखत नहीं हे। एक ठो संतरा ओदे पक गे हे, लेकिन वो दिखत नहीं हे, मतलब फोकस नहीं करत हे कैमरा हा, बट एक ठा पाक गे हे। देखा, हुन बड़े हो चुके हे, कई ठो छोटे हे, कई ठो बड़े हेवय। ज्यादा बड़े नहीं संतरा हा, ज्यादा खट्टा भी नहीं हे, मीठा भी नहीं हे, मस्त लगथे हमर घर के संतरा हा। देखा। हमन के संतरा के पेड़ ला। आप मन ला संतरा तो दिखा चुके, अब मैं दिखात हँव आप मन ला अमरूद, जेला बोलथन बिही। बिही दिखात हँव आप मन ला, उहू शायद फरे हे काय, पूरा भी दिखत नहीं हे, तो आप मन ला दिखात हँव, पूरा दिखाई नहीं देथे कि फरे नहीं फरे हे, लेकिन आप मन ला पेड़ जरूर दिखा देत हँव, फरे होही तो उहू ला दिखा देहूँ, नहीं फरे तो नहीं दिखाँव, तो देखत रहा। तो ए हरे हमन के घर के बिही के पेड़, जेहा बहुत बड़े हो चुके हे अउ मस्त फरथे, कई ठो फरथे, कई ठो फूलथे। अभी फरे त ला देखत हँव, फरे दोती बर दिख जाही, मिल जाही त टोरिहाँ, अउ कई ठो भी फूलत भी हे। तो देखा संगवारी हो, ओ दे हमन के बिही फरे हे एक ठो, ए दे नींबू के जैसे दिखत होही, नहीं दिखत हे, नींबू के जैसे दिखत हे, ए दी हे, ए दे फरे हे, ए दे देखा। बिही हमन के। तो देखा संगवारी हो, ए हरे बिही के फूल, सफेद सफेद फूलत हे। ए देखा, ए दे फूल हे भाई, ए दे। एन बिही के फूल हे। ए दे, ई में ले फूल निकले के बाद फर निकलना स्टार्ट होथे। अउ कई ठो फर छोटे भी, कई ठो फरे हे भाई। फरे दिखत नहीं, थोड़ा खोजे बर लागी तब जाके पाहाँ, पाहाँ त आप मन ला जरूर बताहूँ। देख लो हमन के बिही के पेड़ ला। तो देखा संगवारी हो, बिही ला मस्त, वाव, भारी, बहुत सुंदर कहरत बिही, खाए के मन लागत हे। खाहूँ बाद में काट के आए, अभी फिलहाल वीडियो बनात हँव, ओकर बाद खाहूँ। हाँ, तभी अउ का चीज, हाँ, आप मन संतरा दिखा चुके हैं, बिही दिखा चुके हैं, अउ का चीज के ओला दिखात हँव, तो बने रहा वीडियो पर। अउ ए हरे हमर घर के नींबू के पेड़। देखा, ए ह नींबू के पेड़ ए बाय। ए ह ज्यादा बड़े नहीं हे, अभी बस फूले बस रहिस हे, फरे नहीं इस बार, सब फरे सत्ता सब झड़ गे हे। ए हरे नींबू के पेड़। एदी हे नींबू के पेड़, एदे छोटे से, ज्यादा बड़े नहीं हे। ए ह नींबू के पेड़ ए वह हमन के। एक ठो फूले संगवारी हो, देखा दे फूल फूले हे, मन ले नींबू फरे हे, बट पता नहीं ये झड़त हे कि कैसे, बाकी तो सब झड़ झड़ जात हे जैसे। देखा दे फूल मन लटके लटके हे, बट एमन सब झड़ गे, सूख के सफा झड़ गे, मस्त फूले से बहुत सारा हमन के नींबू ह। दे हमन के नींबू। अब आप मन ला अउ कुछ दिखात हूँ मैं अपन घर के फर मन ला, सब ला दिखाहा कहे रहे, अब मैं सब ला दिखात हूँ आप मन ला। तो ए हरे हमर घर के छीता के पेड़, जिहा अभी के पत्ता झड़ गे, बस हरा हरा थोड़ा थोड़ा पत्ता आथे। अभी गर्मी के टाइम में पूरा झड़ जाथे, फिर आथे पत्ता धीरे धीरे। अब धीरे धीरे हरा हरा दिखत हे। एक पेड़, दो, तीन, चार, चार पेड़ हेवय हमन के घर म छीता के। ये छीता के पेड़ हे, देखा, ये छीता के मतलब पत्ता इसने होथे, ये दे हरा हरा, इमन निकलथे फूल मन। अभी निकले नहीं हे फूल मन, आप मन ला दिखा देते हैं पत्ता ये। फरही त आप मन ला जरूर दिखाहूँ। हाँ, ये दे हे बा, ये दे, देखा दी हे एकर फूल, ये दे, ये दिखत न मन, ये दी हे एकर फूल हे, एकर पत्ता हे। देख लवा, छीता हे, एक ठे ये दे हे, एक ठे ये दे हे, ओ दे हे, ओ दे हे, अउ ओ मेरे ओ दे, ओ दे हमन के बिही, ये दे हमन के बिही, ये दे हमन के छीता पेड़। बहुत सारा हे बहन के घर मा, अउ दिखात हूँ आप मन। तो देखव, ए हरे मोर घर के कुंदरू। एदे, एत्ता हरे पूरा कुंदरू, जे अभी काफी सारा फरे हे, बट दिखाई नहीं हे भाई, हमन के घर कुंदरू दिखाई नहीं दे। आप मन अच्छा से खोज खोज के दिखा, दिखे, देखा, ए ह थोड़ा स्टाइल में फरे हे, जैसे कि ए थोड़ा बड़े हे, ओकर बाद ए थोड़ा छोटे हे, फिर ए थोड़ा छोटे हे, ओकर बाद ए दे हे फूल के मुरझा के छोटे हे, अब एक ठा ए दे भी फूले हेवय, तो हेवय ना। ये कुंदरू के ओकर फूल हवे, एदे इसने फूलथे कुंदरू ह। एदे ओकर फली मन निकलथे, एदे देखा, एदे एमे ला छोटे छोटे कलिया निकलही अभी कुंदरू के। ऊपर में भी बहुत सारा फरे होही, आप मन ला शायद दिखत होही, ओदे ऊपर में भी फरे हवय कुंदरू मन। ते मेर अउ एदे छोटे से छीता के पेड़ हे, दे अउ छीता के पेड़ हे, दे अउ पपीता के पेड़ हे, कुंदरू हे, एदे आम मन हे, मोर घर के दे आम। अउ ए हरे मोर घर के जाम के पेड़, एहा अभी छोटे संगवारी हो, वीडियो ला अतेक दूरिहा तक रखथन। वीडियो पसंद आही त प्लीज लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, अपन स्टेटस में शेयर कर दू। ए हरे मोर घर के बिही, जेला जेला बिही खाना होही, वो मोर घर आ जावा अउ खा लुवा, दू तीन ठऊ फरे हे। अउ ह मस्त कहरत हे संगवारी हो, खाए के भारी मन लागत हे, त मैं तो खाहाँ। अउ वो ह जाथे, वो घूमे जाथे कोला कती, तो देखव मन के बिही। तो आप मन ला फिर मैं मिलता हूँ अगले वीडियो पर। मोर घर के लगभग मैं सारा फल ला तो बता चुके, अउ शायद होही मोर याद नहीं आथे, जत्ता हे ओत्ता ला दिखा चुके। तो फिर मिलबोन अगले वीडियो पर, तब तक सब संगवारी हो अपन अपन ध्यान रखिया। बाय बाय। ये देखा ले बाबा।